भाभी, रोटी घाल दो ना। विक्की, मैं तो बर्तन मांजू थी, प्रिया ने कह दे, वा घाल देगी। मेरे तो लत्ते पड़े हैं मशीन में, वे काढूंगी, सुखाणे भी हैं, थमे घाल दो। ठीक सै तो घाल लूं सूं। ले दो घाल के। प्रिया, धो लिए लत्ते? हाँ, धो दिए। बेबे, एक बात बता मन्ने, तन्ने बुरा तो नहीं लाग्या विक्की तै रोटी घाल के दे दी मन्ने? मन्ने क्यों बुरा लाग्या था? अर वाए बात सै, जब आते ए थारा नाम लेके काम कहेगा तो थमे करोगे, मैं किस तरह कर दूं? ना, मन्ने लाग गया, तू उदास होगी थी जद विक्की ने मेरे तै रुक्का मारा। ना ना, इसी कोई बात ना है, मन्ने कोई बुरा ना लाग्या। बेबे, इसी कोई बात हो ना तो मन्ने बता दिए। एक बात बताऊं, थोड़ा बहुत ध्यान तो हमने भी राखणा चाहिए। जरूरी ना होता हर एक काम आगे आगे होके करना। देख, मन्ने तो तेरे आगे कही थी अक प्रिया धोरे घलवा ले, वो ए ना मान्या। ठीक सै, कोई बात ना, जो हो गया सो। कोई बात ना, आगे तै तू घाल दिए, ठीक सै? इब या समझदार बन के दिखावे। देखिए, बारिश पाछे सारी ए खोर में महक सी होगी। ये बहू भी बेचारी क्यां क्यां नै संगवा। माँ। हाँ बेटी। के बात, थम किस तरह लाग रहे हो बेबे कित सै? आए, वा काम लाग रही होगी। Our new था, बारिश पाछे बेरा ना के बात सै, छोटे छोटे भूंड से हो रहे सैं खोर में। माँ, मन्ने आप तै एक जरूरी बात करनी है। बता बेटी, के बात सै? आज थारे बेटे नै आंदे ए ना उन तै ही कही अक मन्ने रोटी घाल दे, जबकि मैं उनके आगे खड़ी थी, मेरे तै भी कह सके थे। ए बेटी, तू किसी बात करण लाग रही सै? या तो मन्ने कही थी, मखा जब तै तेरा जेठ गया सै ना, वा उदास सी रहवै सै। छोटी छोटी बातां में मान देण में किमे ना घटता। फिर माँ, वो मान सम्मान तो मैं भी दे सकूं हूँ, मन्ने तो माँ अच्छा ना लाग्या। ना बेटी, इतना मन माड़ा ना करया करे। एक बात बता, जब तक तू ना आई थी, सारा काम आगे आगे डिम्पल ना करया करे थी? ठीक सै माँ, मन्ने तो जिसा लाग्या, मन्ने बता दिया। छोटी छोटी बातां नै ना मन के ना लगाया करते। इसने बांध दो, या आगी खुल के। आगी, ले। खा के नहीं आया गया तेरे तै न्यारे। तन्ने भी आड़े ज्ञान आवे सै। चल, परे नै हो इब। के करण लाग रहे हो? कुछ ना, कस्सी सही करी है धोण ताईं। मैं न्यू कहूँ थी, एक बार बाजार कानी चालो ना। प्रिया, तन्ने बेरा, मन्ने काम है खेत में यार, 2-3 दिन रुक जा, फिर चाल पड़ांगे। 2-3 दिन? मैं न्यू सोची आज ना तो काल ए चाल पड़ोगे, मन्ने जरूरी सामान ल्याणा है। समझ भी लिया कर, न्यू बेरा है खेत में आल हो रही है, काल नै सूख जाएगा, फिर के करूँ हम बाजरा बुआ के? मन्ने तो 2 घंटे का ही काम सै खेत में, के 2 घंटे में थारा खेत सूख जाएगा? ट्रैक्टर आला धोरे फोन कर राख्या है, अर वो आओगा अर फिर मन्ने काम है, तन्ने बेरा खेत में सौ काम होवे हैं। थमने ना नए नए बहाने बनाने रहे हैं बस, काम थामने रहे हैं, मन्ने तो किमे काम ए कोनी जणू। ठीक सै, काम कर ले घर का, जा। विक्की। हाँ भाभी। मन्ने बाजार में चालना था, चाल मेरे साथ, किमे जरूरी सामान ल्याणा सै। भाभी, तमने बेरा है, 2 दिन हो गए मन्ने किल्ले में लागे। काल प्रिया भी कहवै थी या बात, वो एक किल्ला और रह रहा, वो और करवा दूँ एक बार, फिर ले चालूंगा बाद में। मैं तो कहती ही कोनी विक्की, जरूरी काम सै, ज्यां तै कहूँ हूँ। भाभी, 2 दिन तो जम्मा टाइम कोनी है, उसके बाद चाल पड़िए, दोनों ने ले चालूंगा इकट्ठे। 2 दिन पाछे? अर जरूरत तो आज सै सामान की। तो भाभी, वो काम भी जरूरी है, मैं नाटूं थोड़ी हूँ आपने, ले चालूंगा, कहण लाग रहा रे। ठीक सै तो। विक्की। हाँ माँ। के बात होगी बेटा, के कह रही थी तेरी भाभी? माँ, बाजार में जाने की कहवै थी। अरे ले जा जब, के बात होगी, किमे काम होगा वा जब कहा करे। माँ, तमने बेरा है, मन्ने उठ खेत में जाना जरूरी है। कोई बात ना, खेत का काम तो सांझ को हो जाएगा, थोड़ी ही वार लगेगी, ले जा उसने। मैं प्रिया ने भी नाटक था, मैं ले जाऊंगा, कल ले जाऊंगा, परसों ले जाऊंगा। कोई बात ना रे, न्यू है, जै आज तेरा भाई होता तो या इतना दुख ना माने। मन मन या माड़ा मन करके बैठेगी, के फायदा है? ठीक सै माँ, प्रिया ने और बोल दे एक बार फिर। बेटा, प्रिया तो नहाण लाग रही सै, और आज वा बरती सै, भूखी बाणी ने कित लेके जाओगा? वा फेर ले आवैगी किसे दिन। ठीक है माँ, तन्नै तो मेरा काम थकाणा है। बेटा, न्यू मन्ना सोचै अक मैं तेरा काम रुकवाऊं सूं। एक बै न्यू सोच के देख, आज तेरा भाई होता तो वा तन्नै क्यां तै कहवै थी? अर तू नाट्या सै क्यूँके तेरा भाई याद आया होगा। ठीक सै माँ, कह दे भाभी नै, जा मैं बाइक काढ लूँ इतने। ठीक सै, जा काढ ले तै। डिम्पल ए, हो ले तैयार बेटी, जा लिया अपणा सामान। हाँ रे, तू इब्बे काढ ल्या इसनै, इब्बे तो वा तैयार होवैगी, टाइम लागेगा थोड़ा सा। माँ, तैयार के होणा, मैं लेट हो रहा हूँ पहले, बेरा तन्नै। ठीक सै, इन्नै दवा भी लिया कर, देख क्यूकर गार में धांस रह्या सै। वो आ भी गई भाभी, न्यू तैयार होगी वे। हाँ ए, तन्नै लत्ते ना बदले? ए माँ, ठीक सै, ये पहर जाऊंगी मैं तो। ठीक सै तै, जा। अर वार ना लगाइयो, तावली ले आइए जो सामान लेके आणा हो। नू गए, नू आए। ठीक सै बेटा, थोड़ी आराम तै चलाइए रे। इसकी रेल बनाण नै होया रहैगा। ओहो। मैं नहा के भी निकल आई, बर्तन भी धो दिए, बेबे ना दिख रही। बेबे! ए कोन्या, वा तै बाहरणै जा री सै। आगे खेत में गई उनकै गेल्यां, कोई बात ना, घूम आवैगी, थोड़ा मन हल्का हो जाएगा। सारा दिन घर में रह जा है ना, तो उदास ही रहे। और तो काम सारे बढ़िया हो रहे थे, बस राम नै या बेटे आली माड़ी कर दी। चौधरण राम राम। ओहो, राम राम चौधरी साहब, क्यूकर आणा होया? हाँ, बढ़िया जी। जी कर गया था प्रिया तै मिलण नै, अर आप तै मिलण नै, मान ले मिल आऊं चौधरण तै, कई दिन हो ली जाए। ये तो बहुत बढ़िया करया, बैठो। प्रिया ए, ए भाज कै आ देख, तेरा बाबू आ रहा। बाबू? अरे मेरा बेटा। ले बाबू, ठीक सो? अरे मेरा बेटा ठीक है प्रिया? ठीक सो बाबू, अच्छा। तम ठीक सो? चौधरी ठीक ठाक राखे ना तन्नै? हाँ बाबू, एकदम ठीक राखे, बैठो। हाँ, ठीक है। चौधरी बैठ जाओ। ना जी, दो तसल्ली तै बूझो अपणी बेटी नै, जै इन्नै क्यां की कमी हो तै। चौधरी मन्नै तो बेरा है, इस घर में किस बात की कमी है? मेरी बेटी आई जब तक कदे इसने कोई शिकायत ही कोनी करी किसी बात की। मन्नै के करणा है जी, जो किमे सै इन्हां का, आज भी इनका, कल भी इनका। ना, ठीक बात है चौधरी, सही बात। सासू आले तो मन्नै कदे टोरे करके ना देखे सैं। और बेटा, तेरी सासू की सेवा करया कर। हाँ बाबू, हाँ। करूँ सूं सेवा। इब तो या है तेरी माँ सै। ना जी, कोई शिकायत का मौका ही ना देती, अक मैं अपणा न्यू कहूँ मेरी सेवा ना करती। चौधरण, इब तो आप इसकी माँ हो, बेटी समझ के राखोगे तो या भी आपनै माँ समझेगी। ये बात बात तै पेट भरेगी, किमे चाह पाणी भी प्याओगी तेरे पापा नै? हाँ माँ, बणा के ल्याऊँ सूं। जा बणा ले बेटा। बेटा। और चौधरण, खेत खात जोत दिए सारे? हाँ, लाग रहे सैं जी, किमे तो काम हो गया, किमे रह रहा सै। विक्की खेत में जा रहा है? ना, वो एक बार बाहर जा रहा सै जी, बाजार ताईं। अच्छा, अच्छा, चलो। या जी, इसे टाइम पे बारिश हो रही सै, अक सबके खेत बुआई के हो रहे हैं और ट्रैक्टर आले नै टाइम नी, बस चौगरदे नै भाज ले भाज ले हो रही सै। मैं देखूं जी, या देख ली चाय, चाय लेके आओगी, तो मैं बिस्कुट भुजिया काढ के दे दूँ। ठीक सै। वाह भाई राजवीर, कोई अच्छे कर्म करे थे पिछले जन्म में। बिटिया नै इसा घर बार मिल्या, इसा परिवार मिल्या, जिसकी बेटी सुखी, उसका संसार सुखी भाई। प्रिया बेटा, यो तो बढ़िया बना लिया भाई, डांगरां खातर। हाँ बाबू, पीछे जगह खाली पड़ी थी। हाँ। और आंधी कोहड़ा में डांगरां का बुरा हाल हो जा है, ये भीतर बांध दिया, हाँ, टेंशन ना रहे। ना, ठीक करे बेटा, यो तो जरूर था ना। हाँ बेटा। हाँ बाबू। ना बेटा, डिम्पल किसी करे है बेटा, करेगी नहीं? बाबू, हाँ। मन्नै के कहेगी? अर वाए बात सै, जेठ जी जिया करते जदे किमे ना कह्या करती वा तो। इब तो वा खुद का ही दुख नै ना भूल पा रही, सारा दिन उदास रहे जा है बस। बेटा, उसका ध्यान रख। ना बाबू, ध्यान रखां। छोटी उम्र में बेटा इतना दुख भगवान ने दे दिया उसका। हाँ बाबू, समझूं मैं या बात तो। और बेटा, दिखते कोनी कित डिम्पल और जमाई भी ना दिखे कित है। बाबू, वे खेत में जा रहे हैं, मैं भी भूल गई थी। लो फोन कर दूं सूं, आ जाएंगे। फोन ना ठाया बाबू। काम लाग रहे होंगे बेटा। हाँ बाबू, न्यू कहते ट्रैक्टर आओगा आज, एक किल्ला रह रहा है, वो बुआवांगे। ट्रैक्टर की आवाज में ना सुणता होगा। ठीक है बेटा, फिर ये मैं जाऊँ, तू भी चक्कर मार लिए, हैं? तेरी माँ ने कई बार याद कर ली। ठीक सै बाबू, गोपाल आवेगा ना छुट्टियां में, जद आऊंगी, उसते भी मिल लूंगी। प्रिया। कित जा रहे थे? हम तो बाजार में गए थे। बाजार में? हाँ। मैंने सोची खेत में जा रहे हो, और फिर बता के भी ना गए। ना, बता के गए थे। माँ ने बताई कोनी तेरे तै? ना, माँ ने न्यू तो बताई थी अक वा घर नै कोनी, पर न्यू ना बताई अक बाजार जा रही है, और मैंने सोची खेत में जा रहे हो। हाँ ए बेबे, माँ कै याद ना रही होगी तेरे तै बताणी, अक मैं बाजार में जा रही सूं। इब ना था के खेत का काम, जद इनने बाजार की कही जद? तो फिर के हो गया, ले गया तो? अच्छा, और कल मन्ने ले जाते तो के हो जाता? कल घणा काम था, आज काम थोड़ा कम था, इस मारी ले गया। के बात, मन्ने तो 2-3 दिन की कही थी, अक 2-3 दिन पाछे लेके जाऊंगा। आए छोह में क्यों आ रही सै? माँ तो कहवै थी अक प्रिया ने ले जाइयो, पर तू नाण लाग रही थी जीजी। हाँ, नाटगे होंगे थारे में से कोई सा, अक ना लेके जाणी। ना जीजी, हम क्यों नाटां थे? ठीक सै बस, सारी बातां में मैं ही दबूं, दिख रहा है मन्ने जो हो रहा है वो। जा भाभी, भीतर जा। विक्की, प्रिया छोह में आगी, नाराज हो रही सै, तू समझाइए उसने। भाभी, टेंशन ना ले, इसका बेरा है तन्ने, थोड़ी देर में फिर उसी हो जाएगी। जा। ठीक सै भाभी, मैं भी खेत कान जाया हूँ। तो विक्की, रोटी तो खा के जा। चलो, घाल दो भाभी रोटी। आजा। सुणै है के प्रिया, ले बर्तन ले जाइए। हाँ। ये ले जा। क्यों? इब भी अपनी भाभी तै रुक्का मार ल्यो, वा ले जाएगी, अक ये काम ना करती वा। तेरा दिमाग ठीक है के? मेरा दिमाग तो ठीक सै, पर थम सारे मिलकर खराब करण की कोशिश कर रहे हो। ऐसा के कर दिया? मैं सब समझूं हूँ, थारे और उसके बीच में के चक्कर चल रहा है। के बोलण लाग रही है? गलत ना बोल रही, यो हाथ आज न्यू ए ना उठ्या। मेरे तै पहले हर चीज में आगे राखो उसने। जबान संभाल के बात करा कर अपनी। मैं तो अपनी जबान संभाल राखी है, थम अपने काम संभाल ल्यो। शर्म कोनी आवै थोड़ी बहुत? बोलने का भी कोनी बेरा। जो काम कही थी वो तो होगा कोनी, बर्तन कौन ले जाएगा इधर पे? यो के कहण लाग रही है प्रिया? इसके तो दिमाग में गलतफहमी बढ़ रही सै। जो या सोचै सै ना, वो ठीक कोनी। माँ तै बात करनी पड़ेगी, ना तो घर उजड़ जाएगा इनका। बेरा ना कितने बखत तक काम करण लाग जावां, जब भी काम पूरा नहीं होता, जब दोपहरा हो ले सै। माँ। हाँ। यो काम तो पाछै करिए, जो जरूरी काम सै ना वो कर पहले। के बात होगी? वा देख प्रिया, विक्की तै के के कहण लाग रही सै। के कहण लाग रही सै? किमे बतावै भी गी? लड़न लाग रही है उसके गेल। न्यू बोली, तू तो उसने आगे राखै है, वा काम कह दे तो तू फटाक देणी कर दे सै, अर मैं कह दूं तो बहाने बना ले सै। तेरा और उसका रिश्ता के है, न्यू बता दे। इतनी बड़ी बात बोली वा विक्की तै। हाय, उसका दिमाग तो खराब ना हो गया सै? मन्ने तो समझाई भी थी रे। मका बेटी, किमे ना होता इन बातां में, अपना ही घर बर्बाद होने वाली बात होया करे। मन्ने ना बेरा माँ, किमे तो करना पड़ेगा, ना तो घर बर्बाद हो लिया, कसर कोनी रह रही। ठीक सै बेटी, मैं तो यही कहूँ सूं, उसका जब इतना बहम हो रहा सै ना, तो कोई दिन काम उसने कर लेण दे, तू मत ना करे। या तो मन्ने सोच ली थी अक वा ही करेगी सारे काम विक्की के, पर माँ फिर भी न्यू बहम थोड़ी ना दूर हो सै, तू उसने समझाइए। ठीक सै, मैं समझा दूंगी। अर बल्कि मन्ने तो विक्की ताई मन्ने एक न्यू कही थी, अक बेटा अपनी भाभी की बूझ कर लिया कर माड़ी सी। ना माँ, मेरी बूझ करणिया तो राम ने ना छोड़्या, मन्ने कोनी किसी की बूझ की जरूरत। ना बेटी, इसी बात ना करे, कोई बात ना। देख, वा तो जो बणगी म्हारी गेल्या सो बणगी, उसने तो हम पूरी कर ना सकते, पर हम तो तेरी गेल्या सां ना। ठीक सै माँ, तू तो गैल सै, विक्की भी गैल सै, पर मैं न्यू चाहूँ सूं मेरी बेबे भी मेरे गैल रहवै, उसका मन ना पाटै मेरे तै। कोई बात ना, परमात्मा सब ठीक करेगा, तू शांति रख, मैं करूँगी बात उससे। मजबूर सूं माँ, ना मैं इस घर में भी ना रहूँ। जब घर तै बाहर लिकड़गी ना तो लोग ताने मारेंगे कि बस आदमी के मरण की बाट देखै थी, लिकाड़ लिया ना घर तै बाहर पैर। ना बेटी, इस बात ने तो मैं जाणू सूं। जाण की होती तो तू 13 में पाछे जब ना चली जाती, पर हमने कही तू जब भी ना गई। हम तो इस बात का बहुत स्यान मान रहे हैं तेरा। ठीक सै माँ, और काम पाछे करिए। चल, पहले उसने समझा दे। ठीक सै, तो ले। वो उसके लड़न लाग रही सै। करूँ सूं मैं उसतै बात। क्यों माँ, काल मन्ने न्यू कही थी, अक मन्ने बाजार ले चल लो, 15-20 मिनट का ही काम है। जब तो इतने छोह में आगे, न्यू बोले, पहले मन्ने मेरे काम जरूरी सै, अर 2-3 दिन ना लेके जाऊं। अर उसने एक बार भी कह दी, एक बार में चले गए। हे, उसने ले जाण की तो मन्ने कही थी, अर वो तो कहवै था अक मैं प्रिया ने भी ले जाऊं, उसने भी सामान लेणा है। रहण दो माँ, इब लड़ाई बुझाण खातर बात ना बणाओ, जो होणा था वो हो गया। अच्छा, लड़ाई बुझाण ताई बात करूँ हूँ मैं। हे, वो तो कहण लाग रहा था, मखा ले बरती बासी सै, नहावै धोवैगी, जोत बत्ती करेगी, इतना टाइम लाग जाएगा। ठीक सै माँ, बस जो हो रहा है ना, वो मन्ने दिखण लाग रहा है, पर मन्ने न्यू ना सोची थी अक इसे फर्ज निभावांगा जो मेरे ऊपर ही भारी पड़ जावेंगे। बेटी, दिखण तै लाग रहा सै, पर देखे गलत तरीके तै सै। ना माँ, मैं किमे गलत तरीके तै ना देखूं, जो हो रहा है वो ही दिख रहा है, मैं किमे न्यारा ना देखती। हम भी तो देखण लाग रहे हैं, म्हारी आंख्यां आगे भी तो वो ही होवै सै। माँ, तेरे खातर सब बराबर है अर मेरे खातर सारे बराबर कोन्या। आदमी अपणी जगह है, जिठाणी अपणी जगह है, अर थाम अपणी जगह हो। एक बार है ना, तू दुराणी नहीं, उसकी सगी भाण बण के ना सोच के देख, उसकी गेल्या के बीत रही सै। उसकी गेल्या जो होया है, वा सब कर्मां की बात सै। किस्मत में यो लिख्या था, तो इसमें हम के कर सकां हां? सही कहे बेटी, उसकी किस्मत में यो ही लिख्या था, अर उसने हम बदल तो ना सकते, पर थोड़ा बहुत बांट तो सके हैं। तो माँ, दुख दर्द बंट्या करें, अपणे आदमी ने भी कोई लुगाई बांट सके है के? हे, तू यो के बोलण लाग रही सै? आदमी बांटण की किसने कही है? माँ, जो इस घर में होण लाग रहा है ना, वा चीज तो या ही बात कहे है। या बात ना कहती, तू सोच उल्टी ले रही सै। ना माँ, मैं कोई सोच उल्टी ना ले रही। जब मेरी जगह थम होते ना, तो थम भी यही सोचते। बेटी, तेरे बहम हो रहा सै, विक्की बस अपने फर्ज पूरे करण लाग रहा सै, जो एक देवर के अपणी भाभी के प्रति होया करें सैं। माँ, माणस ने वे फर्ज भी ना निभाणे चाहिए जिस तै उसका खुद का घर उजड़े। तेरा तो हो लिया दिमाग खराब है। अरे, तेरे तै बात करण का कोई फायदा कोन्या, दिमाग सीधा हो जाएगा ना जब बात करूंगी तेरे तै। हाँ, मेरे पे तो जब भी यही बात पावेंगी, चाहे कद्दे बात कर लियो। सोच्या करें, सीधा करी दिमाग ने। मैं ही सीधा करूं, मन्ने ही सोचण की जरूरत है। बिना गलती होते हुए भी मन्ने ही झुकणा पड़ रहा है। न्यू कोनी, थोड़ी बहुत उसने भी समझा दूं। ठीक सै, इब आदमी ना रह रहा, तो उसने अपने रहण के तरीके बदलने चाहिए। पर ना, सबके ऊपर दादी बनना चाहवै है। देख, ये कपड़्यां ने गेर दे सै, न्यू नहीं। हाँ, यही कसर रह रही थी। हाँ, के हो गया? इब इन कपड़्यां ने और धोण लाग जा, उसके सारे काम करण लाग जा। ये मैं कपड़े ना धोऊं थी, मैं तो झाड़ू मारूं थी, ज्यातै नीचे पड़्या था, ठा के धर दिया। अच्छा, मन्ने देख के इसने खाट पै धर दिया, ना तो धोणे ले जा रही होगी। फिर ये किसी बात करे सै? मैं बताऊं, मेरी हंसती खेलती जिंदगी में आग मत लगावे, आराम तै रह ले। हे, मैं तो आराम तै ही रह रही हूँ जीजी। तू सोचे के सै, मेरे तो न्यू ही समझ में ना आ रही। तेरे सारी समझ में आवे है, बालक ना है। तो जीजी, बालक तो कोनी, पर एक बात बताऊं, विक्की मेरी खातर बालक बरगा ए सै। रहण दे, वो तो मन्ने दिखण लाग रहा है बालक बरगा सै, अक के सै। या तो तू मन्ने न्यू कह दे, अक तू अपणे घर ने चली जा, मन्ने चाहिए तेरी जगह। देख प्रिया, बहुत हो ली सै, इतनी भूंडी ना बोल्या करे। वाह वाह, या तो वाही बात होगी, उल्टा चोर कोतवाल ने डांटे। एक तो गलती भी खुदे करे और ऊपर तै सुणावे भी खुदे। ना ना प्रिया, सुणाती कोनी, समझाऊं सूं तन्ने, समझ जा बेबे। समझण की जरूरत मन्ने कोन्या, तन्ने सै। क्यों किसे के बसे बसाए घर में आग लगाण लाग रही है? खुद का तो उजाड़े रहा है, किसे कोई दूसरा बसता अच्छा ना लगता के? हाँ, किसी बात करे सै, ये तो भगवान की मर्जी थी। अर मैं तो न्यू भी ना सोच सकती जिसी तू सोचण लाग रही सै। आए, मन्ने के दिक्कत सै, थम राजी रहोगे। जिसे तू लिच्छण कर रही है ना, उसतै सब समझ में आवे है। आए, के कर रही सो? बाहर ताई आवाज जाण लाग रही सै, शर्मा ल्यो किमे। क्यों माँ, जब इसने मेरा बेरा है तो उस तरीके तै नहीं रह सकती? उनके कपड़े ठा के ले जाण लाग रही है धोण खातर। के जरूरत सै, मैं मर गई के? फिर इन लत्यां में के लाग रहा सै इसा? या धो देगी जब के फर्क पड़े सै? क्यों धो देगी? मैं काम ना कर सकती? अर माँ, मैं तो कित ने धोण ले जाऊं थी, झाड़ू काढूं थी, नीचे पड़े थे, ठा के खाट पर धर दिए। ऊपर तै झूठ भी, जब मन्ने देख ली ना आती ने, तो इनने खाट पर धर दिए। बेटी, घर के काम सैं, बट ना रहे, अर ना लत्यां में किमे इसा लाग रहा, अक ये लत्ते धोए पाछे या की लुगाई बन जाएगी। माँ, घर के काम कै हाथ ना लगाती आगे हो के, उनके सारे काम बहुत करे। क्यों, नंबर बनाना चाहवे है के? अक बड्डी तो सारे करे सै, बस तेरी सोच में बेरा ना के हो रहा है, तन्ने न्यू लगा जणू सारे उसके काम करे बस। हाँ, थम सब ने मेरी सोच गलत लागे सै, मैं ही गलत सूं, और तो सब सही है। जिस दिन किमे बहुत बड़ा हो जाएगा ना, उस दिन सब समझ में आ जाएगी। ये गलत है तू भी कोन्या, पर दे रहे ना, के बढ़ रहा सै इस घर में? अर सबके उल्टा उल्टा लागे सै। माँ, इब तो एक करा है, मैं ना रहूँ इस घर में, चली जाऊंगी मैं घर छोड़ के। ना बेटी, किसी बात करे सै, तू ही घर तै चली गई तो मेरे बेटे की आत्मा कितनी दुखी होगी। उनकी तो इतनी दुख पा री होगी माँ, उनने के देखता कोनी, प्रिया के के बोलण लाग री सै। कोई बात ना बेटी, बालक सै वा, अपनी छोटी भाण सोच कर ना उनकी गलतियां ने माफ कर दिया कर। माँ, गलती तो सारी माफ कर दूंगी, फिर इतनी भुंडी सोच। ए, वा बालक सै, न्यू कहा करे, जिसके चोट लगे ना, वो ही समझ सके है। वा के जाने इन बातां ने। ठीक सै माँ, मेरे तो समझ में ना आ रही, आगे चालूं तो कुआ, पीछे ने जाऊं तो खाई। ठीक सै, कोई बात ना, मैं विक्की ने कहूंगी, वो के बाबू ने बुला देगा। ना माँ, प्रिया के बाबू ना बुलाओ, ये बात उनके आगे कहेगी, कितनी शर्मिंदगी महसूस होगी मन्ने, क्या सोचेंगे वे मेरे बारे में? ना बेटी, इसी बात ना सै, समझदार माणस सै वो, उन्ने भी दुनिया के रेले झेले देखे सै, अर वो अच्छी शिक्षा देकर जागा होगा तो अपनी बेटी ने। माँ, इतना तो तन्ने भी बेरा होगा, कोई माँ बाप अपनी बेटी के खिलाफ ना जावे, सब उनने कानी बोले। बेटी, खिलाफ तो ना जावे, पर राह की बात तो कह सके है। और इसमें राह की बात कहनी है, न्यू कहा करे, म्हारी समझाई तो के बेरा ना समझती, अपने बाबू के समझाई समझ लेवा। ठीक सै माँ, देख लियो के करोगे। अर बात करण में हर्जाना भी के सै, एक बार बात करके तो देखें, न्यू तो ना कहेगा कल ने अक चौधरण तमने मेरे काना ना घाली बात। ठीक सै माँ, बुला लिए फिर। ठीक सै बेटी, मैं करूंगी विक्की तै बात, एक बार फोन मिला देगा। कर ले अपना काम, अर घणा जी दुखी मन्ना करया कर। के लत्ते अर के लत्त्यां की बात है, बता, इन लत्त्यां में के लाग रहा सही सा? छोरा कितना जी लगा के बाइक लेकर आया था, अर इब ना खड़ी खड़ी ने देख के भी जी बळे सै। कै दिन चलाई उसने। माँ। आ गया बेटा। के मन मन में बोलने लग रही है? अरे के बोलूं थी, बस इस मोटरसाइकिल ने देखूं थी। तै माँ छोड़े कोनी है ना। मन्ने तेरे तै उस दिन भी कही थी, जो हो गया हो गया, उसने भूल जा, बार बार याद ना कर उन बातां ने। तन्ने बेरा सै ना बेटा, कि ये बात भूलण की ना होती। इब तो जब जी लिकड़ेगा ना, जब भूलनी पड़ेगी इन बातां की। भूलण की कोनी हो माँ, लेकिन इन चीजां ने बार बार याद करके खुद का जी दुखी, म्हारा जी दुखी, उनका जी दुखी। के मैं भूल पड़े तो यो घर का रोज का राणी गहन इसा हो रहा सै, अक भूलण ना देता। घर का राणी गहन? और के हो गया? बेरा ना या प्रिया के जिद पकड़े के बैठी है कि मैं भी बात हो जा, जब वो डिम्पल के सर पर चढ़ जा सै, अक तू मेरे खसम ना लेके थम्बेगी। कमाल कर दिया भाई इसने तो। आज भी वा झाड़ू काढण लग रही थी कि तेरे लत्ते नीचे पड़े होंगे, उसने बेचारी ने ठाके खाट पर धर दिए। इतनी वार में शेर होगी उसका जाके ना। या ना माँ किते प्रसाद ले लेगी मेरे पे, मैंने सोचूं ठीक कोनी हाथ ठाणा। ना बेटा, समझाए तो बात बण्या करे, छुआ छुई में किम्मे ना धरया। तो समझाए तो उसने कोनी दिखे घर, आगे पीछे कोई कोनी, भाभी को कोनी बेरा इस चीज का। वो किते बुद्धि पे पत्थर पड़ रहे सै, बेरा ना के हो रहा है। Our new कहा करे, सारी हाण का कलह अच्छा नहीं होता। घर में पहले ही ओड कांड हो रहा है, न्यू जी कटर कटर करे जा है रे, ले दे के एक तू रह रहा सै। कि मैं बात होगी तो हम कित जाएंगे, क्या क्या लगाऊंगी मैं इन दोनों ने। तो उन्हें सोचना चाहिए कि ले सवेरे लिकड़ा है आदमी, रात ना हो खेत में गए, और आंदे फिर घर ना हो तो बीच में ये बात होई पाऊं थारे सारे की। जी के ऊपर बीते सै वो है जी जाणे सै। उन्हें मिले ना टाइम पे सब किमे, कि मैं बैठा हूँ जब उसने बात आवे है। बेटा, एक बार के बाबू धोरै फोन मिला ले, उस तै बता द्यां सै, एक बार बुला ले, समझा देगा के मन्ने। और है बाबू, के समझाओगा बाबू आके? मन्ने सब की रग का बेरा, कौन किस तरह समझेगा, मैं समझा दूंगा इसने तो। अरे डट जा, मन्ने भी तेरी रग का बेरा सै, तू बात पाछा करेगा, हाथ पहले उठावेगा। ठीक सै, बेरा है तो मैं अपना आप कर लूंगा इब। ओके बाबू तै बात कर ले, वो समझा देगा आराम तै। देख कितने छो में गया सै, यो और एक नया कांड करेगा। खामखा ही घर में कलेश सतारवाओगा भाई। सुना है? सुनना। के मन में तेरे? क्या हो गया? के चाह मन्नू बता दे। मन्ने क्या कर दिया? इस घर ने बसण दे, कोनी बसण दे। अच्छा, मैं उजाड़न लाग रही हूँ घर ने? घर ने थारी हरकत उजाड़न लाग रही है, उनने कंट्रोल कर लो। मन्ने हरकत ने के कर दिया भाई? तो मन्ने इसा के कर दिया? तो के करण लाग रही है? माँ ने मेरे ते इब बताई नू बोली, कल नू नू बोली भाभी ते। हाँ, बोली। अर काल ना, आज भी बोली। सुधरे कोन तै, हैं? सुधरो थम, मन्ने जरूरत ना है सुधरण की, मेरा किम्मे ना बिगड़ रहा। तो ये हरकत क्यों करण लाग रही? मन्ने नू बता दे ना, तन्ने नू बेरा भाभी का आगे पीछे कोई कोनी, मैं हूँ करता धरता, फिर तो उसके ऊपर चढ़ा जा जाके। क्यों? थम क्यों हो करता धरता? मैं रही, माँ रही, थमने जरूरी है आगा आगा होके सारे काम करने? माँ रही, मैं रही, एक चीज तो समझ ले, तम घर का काम कर सको, बाहर का काम भी कर सकोगे? वो तो मन्ने करना पड़ेगा, या मेरा कोई फर्ज है कोनी? फर्ज तो सै, अर देवर आले हैं, वे पुगा, आदमी बनण की कोशिश ना कर। तेरा समझ में कोनी आवे तेरे? हजार बार समझा ली तेरे ते, उस दिन भी नू बोली थी। बस, आज यो लास्ट था। आज अपने बाबू धोरे फोन करूंगी, मैं बताऊंगी थामने। घणी है ना बाबू धोरे फोन करण वाली ना बने, समझ गई ना? अरे घणी बाबू वाली बनी ना तो अड़े दे दे मारूंगा, कदे बन रही हो नहीं रही। हाँ, इब तो न्यू दे दे मारोगे। इसी क्या कमी रह गई थी, न्यू बताओ मेरे ते। अरे समझ ले प्रिया, तो समझ कोन रही, बेफिजूल की बात करण लाग रही है। बेफिजूल की बात मैं ना करती, थमने बढ़ाई है। अरे देखियो। चल, देख लूंगा। अरे देखण वाली के करेगी रे। माँ, देखिए, फिर लड़न लाग रहे सै। लड़न दे बेबे, हजार बै तो वा प्रिया समझा ली, अर उते भी कही थी बे, मगर अच्छो में मत बोलिए, कोई सा ना सुनता। फिर माँ, या के अच्छी बात सै? समझाण गया था, देख, लड़ाई करण लाग रहा उसके गेल। फिर राजी राजी में तो वा भी ना सुनती। देखा, छो में ही मान लेते। अर माँ, मन्ने सुनी थी, न्यू कह सै, अब मैं मेरा बाबू ने बुलाऊंगी। हाँ, इबी भी तो वो बाबू आओगा। अर मैं न्यू कहूँ थी उस टाइम में, करे के बाबू तो बात करवा दे मेरी, आ जाएगा, समझा जाएगा ना के मैं। पर ना, बोला क्यों उड़े ताई बात पहुंचावे, ये भी या बात उड़े ताई कोना पहुंचेगी के? अर माँ, मन्ने तो कोन जचती, प्रिया मान जाएगी। कोई बात कोन्या, देख लेण दे, आण दे के बाबू ने, जो होगा उस हिसाब से सोचेंगे इब ते। हो गए चुप के, लाग रहे सैं लड़ने। देख ले माँ तू ही, के चुप हो थे ये। तू क्यों अपना जी काल करे सै, लड़ लड़ा के रह लेंगे थोड़ी बार में। ना ए माँ, रोज का कलेश के अच्छा सै घर में? कोई बात ना, जब उका बाबू आ जाएगा, जब देखेंगे के कहो सै। इतनी भी के बालक बुद्धि हुई, हाँ, घर में कलेश करे जा। अपना बाबू ने बुलाने की कहा, बुला लेने दे आज। हाँ, इब तो समझाया होगा अच्छी ढाला। ढंग ते समझा दी, और उका बाबू आ जाए, उससे बात कर लूंगा आज। मन्ने न्यू कही थी रे, पहले मैं मका एक बार फोन मिला दे, ल्या कर लियो सो बात है। रोज रोज की राड़ ते है ना, बाड़ भली, एक दिन में ढंग का हिसाब हो जाएगा बैठ के, ठीक है माँ? क्या क्या हिसाब करेगा तू? बड़ा हिसाब भी बना जाके। तो फिर के करूँ, तो रोज की रोज घर ने कला बढ़िया लागे के? मतलब के चाहवै सै तू? घर ना उजाड़ना के बसाना? हाँ, तो या तो उजड़ जाएगा या बस जाएगा, एक काम हो जाएगा। ना विक्की, न्यू क्यों कर बोले है तू? तो भाभी उन्हें समझ कोनी के इतनी? तो तू तो आराम तै बोल लेता, वो मत समझ कोन थी। घर म्हारा सै, अर तन्ने तो अपने घर के हालात का बेरा है, अर बात बिराणे घर तै आ री सै। माँ, घर अपना है, हालात का बेरा, सबके बेरा, उसने कम तै कम नू तो सोचनी चाहिए, इसके बारे में तो सोच ले कि म्हारा भाई कोनी बदला, इतनी तो सोच ले कम तै कम अगली। कोई बात ना, न्यू कहा करे, टाइम गेल्या समझ आया करे। हाँ। ये बालक बुद्धि सै उसमें। ये बड़ पीपल बजाएंगे उसके। ठीक सै, आ जाण दे, मैं अपना बात कर लूंगा आज। बेरा ना, इतने छो में हो रहा सै कि मैं बात बनाने की बजाय बिगाड़ के ना खड़ा हो जा। मैं तन्ने कहूँ माँ, जब प्रिया का बाबू आ जाए ना, तो आप बात करिए। विक्की तो देखो कितना छो में आ रहा सै। ना, ना बेटी, चिंता ना करे, और वो स्याणा माणस सै, इसकी ढाला आग बबूला कोन्या, बहुत सीधी तरियां बात करेगा। ठीक सै। ठीक सै बेटी। इसी जंगा पाण कने बेटी के बाप की भी मर आ जा सै। किसकी बात कहवे अर किसकी ना कहवे, दो पाटा बिचाले जी आ जा माणस का। विक्की। हाँ भाभी। उरै आ, बात करनी मन्ने तेरे ते। हाँ भाभी, बोलो। एक बात बता, तू इतना समझदार सै, स्याणा सै, तेरा भाई जाए पाछा पूरा घर संभाल लिया तने, इतना छो अच्छा है? भाभी, तम भी आए बात करोगे फिर बैठे बैठे? एक बात बता, और के बात करूं? घर का माहौल देख्या है किसा हो रहा सै? देख्या तो भाभी, उसने नू तो देख ले, वा के के बोलण लाग रही है, उसने नू कोन दिखे तेरा मेरा रिश्ता के है, वो अपना रिश्ता नहीं खराब करण लाग रही है, बता। कोई बात ना, उसका दिमाग में बेरा ना किसने के बाड़ राख्या सै, के हो रहा सै, वो तो अच्छा ही बेरा पाटेगा। अरे न्यू समझ होनी चाहिए आदमी के कि इसका भाई एक्सपायर हो रहा है, भाभी किस तरह रहण लाग रही है, उसका आगे पीछे काम करण वाला कोई कोनी, घर में जिम्मेदारी संभालण वाला मैं हूँ ना, कम तै कम न्यू तो सोचनी चाहिए। तो बोलण के लाग रही, मन्ने खसम बनाण लाग रही तेरा। कोई बात ना, अर के बेरा, जब मैं उसकी जगह हूँ तो के बेरा मैं भी यूं ही सोचूं। कोनी सोचा भाभी, अपनी अपनी सोच का फर्क सै। और न्यू रहगी ना तो रोज देही बधाऊंगा इसकी मैं। ना ना देवर, हाथ नहीं ठाया करे, पर कहा नहीं करे, हाथ ठा दे ना किसे पे, फिर वो बेशरम हो जा सै, हाँ। शर्म ना रहे उसके। बेशरम हो ही रहेगी, आज आ जाण दे बाबू ने भी, देख, इन्हें बनाऊंगा ठीक। देख, तू तो जाणे सै, अर सब जाणे, मैं तन्नै कहूँ भगवान भी जाणे है, तेरा अर मेरा के रिश्ता सै। प्रिया के भी समझ में आ जाएगी, थोड़ा टाइम दे उसने। भाभी, कद समझ में आ जाएगी? घर उजड़ लेगा जब समझ में आओगी के? ना ना, तू चुप रहेगा तो घर क्यूकर उजड़ेगा? मतलब मैं चुप रहूं, मैं सुणे जाऊं, मेरे तै किम्मे भी कहे जा अर मैं सहन करे जाऊं, इसका मतलब तो फिर मैं गलत हूँ। तो मैं न्यू थोड़ी नी कहूँ तू गलत सै, वो कहा नहीं करे, अपना घर बसाण ने के बेरा के करना पड़ जाए। मेरी चुप्पी ने ना वा गलत ले जाएगी, और चोर चुप होया करे भाभी, मैं गलत कोनी, मैं बोलूंगा। तो मैं न्यू थोड़ी नी कहूँ हूँ अक सारी चुपचाप सुन ले, बस थोड़ा प्यार तै समझा दिया कर उसने। लातां के भूत बातां तै कोनी मान्या करते भाभी, ठीक है, टेंशन ना ले तू, सब बढ़िया हो जाएगा। तो देवर देख, मेरी छोटी बाहण सै, तेरी तो बहू सै, थोड़ा तो ख्याल रख। ठीक सै भाभी, और समझा के देख लूँ एक बार, मानेगी तो। प्रिया का बाबू आ गया। राम राम। बैठ जाओ। डिम्पल, ठीक सै बेटा? हाँ, ठीक सूं काका। कित आला एकदम फोन करया बेटा? प्रिया, किसने फोन करा था बाबू? बाबू। प्रिया ने फोन करा। के बात बेटा, क्यों रोई? हैं? के बात? बाबू, इनने मैं इतनी दुखी कर राखी हूँ जिसकी कोई हद कोनी। राम राम जी। राम राम। तो के कह है प्रिया? ए बाबू, बूझ ल्यो, के दुख पड़ रहा सै और क्यां में दुखी कर दिया हमने? बता बेटा, एक बार बात तो बता। बाबू, मेरा घर उजाड़न तक का काम होण लाग रहे इस घर में। एक बात बताओ, इसने मैं अपनी जगह क्यूकर दे दूं? या न्यू सोचे है अक प्रिया इस घर तै चली जा अर मैं उसकी जगह ले लूं। डट जा बाबू, इसी किमे बात कोनी, या तो हो री है पागल। इब मेरे सिर के ऊपर भाई तो सै कोनी, मैं इसके सारे काम मैं करूंगा और कौन करेगा? विक्की, बोल लेण दे उसने, समझदार सै तेरा बाबू भी। बाबू, थम इसकी बात का यकीन करोगे अक मेरी बात का? प्रिया बेटा, इसी कोई बात कोनी, मन्ने आड़े आके सुनी है सारी बात, बेटिया की और बेटे की। सुन गई मेरी बात? तेरे दिमाग में फतूर बड़ रहा ना, इसने निकाल दे। माँ बेटे बरगे सैं ये। फितूर? के बात कर रहे हो बाबू थम ये? बेटा, मैंने सारी बात सुनी है डिम्पल की, विक्की की। माँ बेटा बरगे हैं दोनों, ये दिमाग तै जहर निकाल दे। पर बाबू, मेरे दिमाग में जहर भी तो इनने ही बाड़या है। बसे बसाए घर ने खराब नहीं करया करते बेटा। प्रिया, बस फर्क यो सै, जो काका ने देख्या वो ठीक टाइम पे देख लिया, और जो तन्ने देख्या वो बस गलत टाइम पे देख्या। सारा टाइम का हेर फेर होया करे प्रिया, अर मैं तेरे तै कहूँ था, या बात तै आराम तै समझ जा, पर तेरे समझ में कोनी आवै कद्दे भी। सही कहा है बेटी। एक बात बता, इतना तेरा बाबू भी आ गया, जे किमे बात गलत हो है, ये न्यू कह दे अक हाँ, या बात गलत सै। हाँ माँ। ये पहले का जमाना भी तो था, न्यू किमे बात हो जाती, पल्ला उड़ा दिया करते। और म्हारे माँ बाप ने इसे संस्कार भी कोनी दिए म्हारे तै कि घर में म्हारी लुगाई और हम भाभी गैल गलत होवांगे। पर यो तन्ने लगा ले डिम्पल का वो था, अक ना देवर सै जब और बेटा सै जब, मैं तन्ने टाइम पास कर लूंगी। इतनी बड़ी महान इसकी सोच है, बेटे के नाल रखा है हमेशा। हाँ बाबू, गलती मेरे तै ही हो रही थी, मेरे ही समझण में फर्क हो रहा था। बस के करूं, दिमाग ही इसा था, सही सोच ए ना पाई। मन्ने माफ कर दो, मन्ने थारे बारे में गलत सोच्या अर इतनी भुंडी बोली। कोई बात ना प्रिया, इब तेरे समझ में आ गई ना। कोई ना, वो टेम खराब था, निकल गया। आप भी मन्ने माफ कर दो, जो मैंने आप पर शक करया और आपने बहुत कुछ बोली। कोई बात कोनी प्रिया, सब ढलती फिरती छाया है। हो सके तो सही कर रही हो तेरी जगह, पर तेरे समझ में नहीं आई वो बात। ना जी, मैं गलत थी अपनी जगह, बिल्कुल भी सही ना थी। बस मन्ने माफ कर दो। कर दे विक्की, माफ। छोड़ो ये सारी बातां नै, अपना सुथरी ढाल रल मिल कर रहो। कोई बात नहीं बेटा, तेरी बड़ी बाण सै, मिलजुल के रहो। हाँ बाबू। हाँ। खुशी खुशी तो रहो बेटा। ठीक है बापू।